या, लाइक या, या। ठीक है, पेन्टिङ हनाबिल कि न? छेँ नं पुजा यायेमाः। फोटै बोकेर। थ्वसे चाहिँ नि रातो मच्छिन्द्रनाथ बंद्यःया चाहिँ नि जावलाखेल पिचाय्केगु यात्रा। गुकी लंखलं जावलाखेल यंकेत पश्चिम गमन नं धाइ। व यात्रा चाहिँ नि, ए ल, हस्। व यात्रा चाहिँ नि थुसी 2081 साल श्रावणी 17 गते बिहिबार जुरे जूगु दु। द्वादशी तिथि, मृगशिरा नक्षत्र, व्याघात योग, गर्करण लाःगु दु। वया अनुसारं चाहिँ नि साहित्य सरसल्लाह अनुसारं जूगु दु खला। अन लिपा प्यन्हु लिपा ला जावलाखेल थ्यंगु प्यन्हु लिपा भोटकिनी, भोटजात्रा जुइ। आः थुसी छाय् ल्याः वः धइगु सन्दर्भय् चाहिँ नि अषाढया 21 गते तक ग्रह अस्त दु थन हला। अय्‌जुयाः चाहिँ नि न्ह्यःने अषाढया 21 गते न्ह्यःने छुं नं चाहिँ नि साहित्यया चाहिँ नि व्यवस्था मजुल। अथे जूगुलिं चाहिँ नि 16 गते, अषाढया 21 गते शुक्रबार तक चाहिँ नि शुक्र अस्त जुयाच्वंगु दु का। अनं लिपा नं चाहिँ नि 24-25 गते तिनि दिन खुले जुल। अथे जूसां तबि नं बुंगद्यःयात माःगु चाहिँ नि तिथिमितित बिचाः यानाः कायेबलय् चाहिँ नि दकलय् बांलाःगु श्रावणी 17 गते जूगु खने दत, बिहिबार खुन्हु दिनय्। ए का, धन्यवाद। अच्छा, अच्छा, अच्छा। 52 प्लस 5।